काहे खातिर हमारा के बोलौले बिया? का बात बा भाई? रोज रोज बोलौते ना रहियो। ई कब ले आई? बुझाता इंतजारे करत कर साँझ हो जाई का। अब वो ससुरा हम खरिहान में बानी आ खरिहानवा वाला आ जाई हो तो काम गड़बड़ा जाई। कुछ घड़ी और इंतजार कर ली। का करबो? मनवा में दिलवा में इतना खलबली लेसले बनो कि एक बार झलक मिल जाइत तो हमहू संतोष कर लेती। कब ले आई हो? चली हाली हाली हो देखी कि आइल बना कि ना। आ गइल हुए ना तो मजे आजी भेंट क के आज उनकरा ले। हाँ हमार देहिया इतना बेचैन हो जाता ना कि अब ओकरा के देख लेती, अब ओकरा से भेंट मुलाकात कर लेती। कनी कनी दादी मोलो अब ले आइल ना, कब ले आई? कितना इंतजार करवाई हो। हाँ इतना इंतजार तो होते नहीं के हमारा से। मोदी तो तेरी की मजे आ गई। अखिए नहीं के ठहरत। काजी का हो? कब के आइल बनी? पूछबे मत करो कब के आइल बनी। बहुत देरी के आइल बनी। बहुत देरी के? बोला के इतना इंतजार तू करवाओ तड़ू बताओ। कहाँ इंतजार कर रही है? वो तना दूर से पैदल आवत तो इंतजार होइबे न करी। कोनो बात नहीं खे केहू देखल है ना तारा के आवत खुनी? ना कोई ना देखले ह। ठीक है बा बैठो है जा बैठो। कहाँ से स्टार्ट करी का बोली कुछ समझ में नहीं के आवा। लेकिन जब हेतरा मेहनत करके आइल बनी इंतजार कइले बनी तो कुछ तो बोलबे न करो। का हो? बोली। अरे इतना दिन तू कहाँ रहलू भाई? बड़ा आज याद कइले बाड़ू। कहाँ रहले? घरे रहले हैं। कैसे हमारी याद पड़ गइल हो? जान तनी हाँ आपके खातिर ना हमारा मन में ढेर दिन से प्यार रहे। हाँ लेकिन कह ना पावत रहल है। कहाँ टाइमे नहीं मिलत रहल है जन्नी। कहो हो तू तो खरोचना संग ना रहत रहू का? खरोचा ना? हाँ बाक महा खत्म आदमी न हजी। ओकर पास दिमागो ना हो। वैसे भगचोनर के संगे रहब हम? बताई आप पे बढ़िया आदमी के न साथ रहम कि तनी कोई संगे चलत अच्छो लगी देखे में। हाँ ये तो बात ठीक है कहत रहू। महाचुतिया आदमी हो तब का संगे तो गाँव घर के लइको से पटरी ना खाला ना। ओकरा से कोनो लड़की पटी हसन ओकरा बोले के तमीजे ना हो। हे लड़की का लइको ना भाव दियो सन। तब बौरी कुल बताई। और कुल ठीक है ठाक बा हो लेकिन तोहरे कमी रहल आज पूरा हो गई। आज तो हमारे संगे हो जाइलू ना तो दुनिया के माल चीज मिल गई। अच्छा दुनिया के आपके मोई चीज मिल हाँ हो तू मिल गई तो संसार मिल गई। माने आपो के उतना रहल हमरा खातिर ना प्रेम। हाँ प्रेम तो रहबे कइल हो लेकिन हम कहत ना रही। जानते बाड़ू कि अब लइकन के सोचे के ना पड़ला कहे में। अगर हम कह देती खुल के आ के जन तू सैंडल निकाल दे तो सही हिल के तो हमारा हालत खराब ना हो जाई। तो नहीं अब तुरंते मार थोड़े दी आदमी कुछ सोचिए के न मरी। हाँ लेकिन पर भरोसा कइल बेकार बाटे। तनके का प्यार के इजहार कइलो तो सैंडल के मार खइलो। हाँ यो बात ठीक है कहते हैं। लड़की पहले तुरंत बात जनिया से न पहुंचाने से मारे शुरू करे। और कुल बताई जी हालचाल। अब का पूछले बाड़ू? हाल चाल पहले खराब रहे लेकिन अब बढ़िया हो गई। चली बढ़िया हो गल तो बढ़िया न बा। बहुत सुहाना मौसम बनल बा। धूप खिलल बा। आ जब ठंडा ठंडा तनी हवा लागेला ना तो देह के रोवा खड़खड़ा जाला जानलू। पूरी तेरी के जानलू। हाँ हमार लोभर चिरगना संगे बाप रे हम के कर आवाज आवता जी? कहाँ के हुआ होता? क्यों नहीं कहवत? नहीं ना वैसा जगह तू बोलिए दिले बड़ू न ससुरा कोनो ये जहाँ से तो डरे ना बा। हाँ ठीक है कहतनी कोनो आज यहाँ से तो देख लिया से तो गलते सोची। हाँ सबका आजकल आदमी के दिमाग में जानते बड़ू का घुसी के जानता। जाए दी अब कोई ना आई बतिया के चल ना जाए हम तुरंते। गलत काहे का सोची हस? बहुत बढ़िया सोची हस। कहाँ ले बताओ कि हे पुअरा के गाला में आके आ चोंच में चोंच लड़ावत रह जता जना का रे? कोनो हमनी के कबूतर ना है के गुटुर गु करतन जा। हमनी के आदमी हो जा तनी तमीज से बतिया खोले ना जान ले। सुना
मरे तारा लाज नहीं खेलागत हो हमारा लभर के तू फुसला के आ चोच में चोच लड़ावत रहे बोलत रहे हमरे के। अरे पागल वगल ना ना हवे, तोर दिमाग गायब हो गइल बा, बुद्धि कहाँ चल गइल बा, हरिहरी चरे। ना हमार बुद्धि तो अमरूदी में चल गई रहे लेकिन अब के बाहर निकलल है। हाँ तो 40 रुपये किलो महंगा हो गइल बा अमरूद एक चलते। का रे है तो पहले तो तारा बोले के सहूरे ना हो, का कहत लो बोला। मन हमरा बोले का सहूर नहीं खे। बताओ कि इतना दिन ले हमारे लिए प्यार कोइली आज है खरोचने के सके का करतड़ी ए हैं तोरा इसको करे के चाहिए हमरा के धोखा देबी। खर्चना तू ना हवे का रे हमार लभर अरे चिरागरा संगे का करते रहे जा का करतनी बैठल बनी कहो एकर लभर हऊ तू। हाय ऐसे ही झूठे के हल्ला कैले भैया के। देखो तनी तमीज से बोल, हम झूठो कहला कल बनी 10 साल प्यार कल बोल हमरा से अब बियाह हो करे के कल बाड़ू आ कहत रु हम झूठो कहला कइले बनी धोखा कर भी हमरा संगे। रिकॉर्डिंग रखले वाला कि बियाह करे के कहले बनी। मैंने रिकॉर्डिंग नहीं खी रखल है तो है जब कैसे सामने बतिया देते नहीं यही तरह। सच सच बताओ ई झूठ बोला था कि सारा सर सही बोला था। ई साफा झूठ बोलता। ना रे भैया हाँ हम सही कहतानी। ई बताओ कि एकरा से हम 10 साल से प्यार करतानी आ जब ई हमार ना भइल तो ई तोर होई कबो। हाँ हाँ चल हट ससुरा कहीं का। तू तो जरला में फोड़ा डालता रे, तू सोचता रे कि इहन के प्यार बरकरार में दरार लगा दी कि इहन के पटरी मत खा। देख जरन तू हैया हवे साफा। ए बचावा देखो भैया एकरा के जेता ना सुंदर तू देखत रह ना हाँ तो का? वो तनी छुछुंदर हियो अब यही फेरा में मत रह। कौन एंगल से सुंदर लगतनी बताई तो तनिया पे। यही एंगल से कि 10 साल हमारा से प्यार कैली अब बाद में भाग गई। भागल कहाँ भागल बनी, गांव घर छोड़ के भागल बनी। देख हई देखत ने कर लॉकेट देख हमारे दिहल ह। हाँ हई देखाओ हई देखा देखाओ निकाल निकाल। अरे हटा का तो बना मार ले दे भाई, तू बाबे। देख लो ए बतावा देख लो कितना बड़का गो सोना का बोले भैया हम का कहिए अपने बाबूजी के पैसा चोरा चोरा एकरा हाँ, हमार माई ना बनवैले बाबूजी का पैसा चोरा के बनवैले तू हुआ। मंगल सूत्र बनवल हवे हाँ बियाह हो कइले बड़े। अरे भैया हाँ खाली एगो सिंदूर नहीं खिलो गइले। सिंदूर निकला गलो तो बियाह कौन काम करे। हाँ देखो दिल से ही हमरा के पति मान चुकल बिया हम पत्नी मान चुकल बनी। कसीना पे लिखल बा का मेरे तो हमरा से ना प्यार करली ना ना हम तरह से कहिए प्यार करे कहले बानी की तरह से प्यार करीला तो आज के बाद हमसे कोनो मतलब ना रही ना। नहीं हो। ठीक बा हम जान गए तू हमको धोखा देते रे भैया। जा जा ससुरा आओ तरह झूठ बोले जा रहे। हम तो जाता नहीं अब तोहरो कपारे बजड़ी तो समझ में आई आज हमार बात बेकार लगता। थारे लखा बेवकूफ हम ना होई बुझल। हाँ हाँ सोच समझ के केहू से हम बात करी ना। मैं तू के अपना संग रखबो प्यार कर हाँ, हाँ। न बियाह बोले कर। के ढंग न चले के रंग ठीक बात बात। आवत न प्यार करे जा हमारा। आज के बाद हमारा तहरा एकदम छुटकारा। हाँ हो जा कहिया तो तारा से कोई बन्हाई मतलब ना रही। जा तलाक नहीं दे तो बियाह नहीं कइले हटो भागो। हम तलाके दे देनी आज के बाद। बियाह का कइले लेकिन तलाक हाँ इनकर कोर्ट में जाई तलाक। वकीलो ना सुनवाई करियो सर जज साहब तो पूछबे ना करियो। ठीक बा बचवा जा तनी आज तक निक लागत ना। कह तनी कर्जा नहीं खेवले बार बार ठोकत होला नहीं तो ठोको। देख बोल मत है ज्यादा हम जाता नहीं तोरा कहे ले। साला कहीं के सही के खरोच ना बुझा तक मल पीठ खरोच दी बार बार ठोकत पिठिए पर। वैसे ही करेला नहीं कोनो लड़की से बतिया से ना तो झूठे झूठे का पर लगाई के ऐसे बा वैसे बा। माथा आउट कर दल दिमाग चाट दल हो। वो कलंक लगावे में आगे ह। ठीक बा जवन कहे के बतान कह जानलू। हाँ हाँ अब चले के टाइम हो गइल बा। एकरा लेका पागल 2-4 गो भेटा जी हसन काम गबड़ा जाई। हाँ कपार दुखाए लगी कचो सब कचो का? कर लगी हसन। पूरा हमार माथा घूम गइल। सुनी उ का कल सकाने ओकर बात छोड़ दी जनी। हाँ तो छोड़ ही के दे बना का कर के बा कितना दिन ढोके लेके चलो हम पगला जी हाँ ओकर बात के नहीं दिमाग पे लेवे के ना हम तो आपका होइए गई बानी अब का सोचे के बा ना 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 अब बियाह शादी होई तो आपे से होई बाका ना। पक्का कहतनी जी। हाँ हमरो बियाह होई तो तारे से होई हाँ बीच में कौनो जनी ना आइहन ना अहू नहीं के देवे के। ना हाँ माई बाबू कनिया दूसरो जो करे हैं तो नहीं के करे के। ना करो हमनी के अपन तैयारी कौन लेब जा। एगो बात कही आपसे। अरे तू हमार बड़ू हम तो हार बनी हमरा से ना कहबू तो केहू और से कहबू कह। देखिए हम कहल नहीं खी चाह जनी काम में एगो हुए जनी आ कुछ पैसा चाहता कुछ पैसा ले लेबन तो दे न दी। ए फोन पे चलावेलू।
हाँ हाँ सब चलाइला, फोन पे, गूगल पे, पेटीएम सब चलाइला। तब तोहरे में डाल देता नी। ठीक है कहतनी हमारे में डाल दही, जब हमें मन करे तब हम कुछ कर ले। है करा में ना हाँ अपन फोन पे के हाँ नंबर डाल दो। अच्छा लो हाँ ली। तारा में 20,000 डाल देते ना। हाँ ठीक बा। ये तना भी हमरा बा 20,000 रुपया। ठीक बा कोनो दिक्कत नहीं खे। हाँ देख लो पहुँच गई। हाँ ठीक बा तब हम चली ना। हाँ बढ़िया ले चल जब घरे, खाए पिए पता नहीं ध्यान दही, दुबरा गेल बनी। ठीक बा, खाई पी पर हमार ध्यान बा। हाँ तनी खाए पिए पे, सेहत पे ध्यान देवे जाला। हाँ अब खाई ना, खूब खाई ना, ढेर खाई ना। ठीक बा। मोटा गई नहीं, सोचे तनी कि दोबारा जाई। ठीक है तब। चलो कौनो बात नहीं खे, एगो तो संगहतिया भेटा गई ना। हम वो सोचत रही कि काहे ना हमरा से कोनो बोले ली सन। एक बार मुँहवा खोले ली सन, लेकिन चाहे दो बड़ा दिन के बाद आइल तो बड़ा सुंदर बिया। कोनो बात नहीं खे, कोनो जना कुछ कहबो करे ना तो कह देख लो जा हमार लवर एक पीसी हो। बर्बाद क के जिएलू आराम से, बदनाम भइनी रानी तोहरे नाम से। ससुरा लूट लहलस, बर्बाद कर देलस। केनिया के ना भइनी, ना घर के ना घाट के। जौन खाता में जमा पूंजी 20,000 रखले रही वो चौपट हो गई। हम तो ओकरा पे विश्वास कर रहनी कि ये हमार साथ दी, हमरा से बियाह करी, लेकिन पूरा सपना पर पानी फेर दिलस। और बाबू से कहा हमको अगर मांग दिया उनके तो बच्चा बा, जितना जमा पूंजी तोरे खाता में धोले रहनी दे, तो कहाँ से दे। कुछ जना तो बुझात नहीं, मन करता ससुराए ना। अरे तरीके ट्रेन से कटा के जान दे दी। हाँ तरीके या तो दिल्ली चल जाई या तो बम्बे चल जाई। का भयो बड़ा टेंशन में लागत है। का बात बा कहत रे दिल्ली बम्बई जाए के? भैया कुछ समझ में नहीं खावत, अगर यही तरह रही तो कोमा में चल जाए। कोमा में का हो गइल बा? धोखा, धोखा? बढ़िया धोखा, लूट लेलस। के उहे हौया से प्यार कर रहे हो? बाबू तारा के समझौले रहनी ने वो दिना, कहतानी कि काहे और आइल बैगन लेखा मुंह लटका के बैठल बाड़। तारा के वो दिना कहनी तो विश्वास ना भइल। तू कहत रह तेरी के हमरा के कितना गोच लोभर भेटाइल बा। तू एक नंबर के बात कहत रहे, लेकिन जान तो लो प्यार अंधा होता है। ससुरा वो घरिया न रोक रही, हमारा लोग कथे ना रहे कि काश वही बा का गलत बा, लेकिन वो भी बड़ा बुझाता रे भाई। हाँ अबे तार चोइटावा ना छूट रहे, चोइटावा तार छूट गइल तो लौटे लागल ना तो तोड़ देब गर्दनिया। ओ का तोड़ देबो? ओकर कामे उहे बा कि आज इनकरा संग रही, काल हुनकरा संगे, परसों हुनकरा संगे। ओकर कामे बा लूटल। ठीक है बा, जितना ना रही लूट ली, एकरा बाद छोड़ दी, फिर दूसर तीसर पटाई। जानल ये रहन रहित ना तो कब उठ पहाड़ के नीचे आई हो, जब पहाड़ भस जाई तो वही में दाँत चियर के मर जाई हम। हाँ तो चल अब का रोले बड़ा, रोले ला कोनो फायदा नहीं है, ठीक ना? अब चिड़िया उड़ गई तो उड़ गई। तोरा से बताओ नहीं, लेकिन दूसरा से मत बताइए, बहुत बेइज्जती के बात बा। देखत रहो गाँव में नहीं कि सिवान में रहत रही, यही से खाली तोरा घरे बताई, दूसरा से ना बताई। कहीं के यही से ना कहला कि तू एकदम खो से खत्म गो से गायब बे। तोर एक थरी बात पचा ले तोर, तोर किसे बात ना पची का तारा के ओई दिन न समझैले रहनी, समझल? अरे गलती हो गई भाई, तू तो लुटाइल बड़ा। ससुर कहत रह के लॉकेट दले बड़ी, कान में के बाली। हां रे भैया कितना हजार के टला ली, बहुत रुपया, कोई लाख रुपया ओकरा के दे देले बानी। जान जो का करबे, जब हमारा नहीं आदमी के छोड़ देलस, तोरा के वही घड़ी समझवनी। तो तू ससुर 1 लाख बर्बाद कर, हम तो 20,000 जाए दे।
अब चटकन लाग गई दूध से जब मुंह जर जाला टमाटर फूक के पिए के पड़ेला। अच्छा ही बताओ ठीक बा तू तो लुटा गइले भिख मांगा बन गइले लेकिन बहनी वहनी एक आध बेर बनौले है कि ना? अरे जतरा ना बनलो बहनी कहाँ से बनी? जाए गदार हम साहब खत्म बड़े कम से कम बहनियों बना ले रहते। मौका मिली तब ना पहले ही पैसा के डिमांड कर दिले। लो दो पहले ही पैसा चल अब घरे रोले कोनो फायदा नहीं खे बाबू अब सुधरे के प्रयास कर ठीक ना। 20,000 रुपया रखले बड़े 1 रुपया नहीं खे ए मोबाइल ले ले काहे अब के? के दे दे पैसा मारे बाबू के 40,000। हम ऐसे ही भिख मांगा बानी तारे मोबाइल है कहाँ से के नहीं धर 40,000 का 20,000 हमारे भी नहीं के तक दी चुपचाप घरे चलो कह दी है ना कि काट ले हम सब कह देब कि खत्म है कह दिलो हाँ। ओटीपी गिरल ह बता दे नहीं मार दिलो चौपट हो गई। हाँ चल। लेकिन कान धर ले कि आज के बाद ऐसा गलती काम मत करी है। हाँ ये भइल बात। आज के बाद पीलियो के पीछे ना जाई लॉगिंग त दूर। हाँ चल। अरे तो आदमी हवे तो पीली के पीछे जाइबे कि कहावत हो ना एगो किस्सा कहल जाला तू समझू। चल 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 छोड़ जाए दे जोन भइल तोन भइल।